सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। शुभंकर शुक्ला 18 दिन अंतरिक्ष में रहला के बाद सकुशल कल धरती पर लौट अयलन। प्रधानमंत्री जतौलन खुशी। मानसून सत्र में 8 गो नया बिल ला सके है सरकार। उत्तराखंड के सरकारी स्कूल में अब रोज पढ़ावल जाए गीता के एगो श्लोक। कर्नाटक के सिनेमा घर में अब टिकट के दर 200 रुपया से बेसी न होए। एकरा में मनोरंजन कर भी रहत शामिल। फिल्म उदयपुर फाइल्स पर आज सुप्रीम कोर्ट दे सका है अपन फैसला। उत्तराखंड में अबले 300 से बेसी फर्जी साधु के पुलिस कैला गिरफ्तार। बिहार के बेगूसराय में लगल है सांप के मेला। इस सांप मेला में जहरीला सांप भी लोग लेके ऐलन है। उत्तर प्रदेश के सिद्धार्थ नगर स्थित फागू शाह के दरगाह पर चलल बुलडोजर। पिथौरागढ़ में 150 मीटर गहरा खाई में गिर गेल जीप, जकरा में 8 आदमी के है मौत के खबर, तब 5 आदमी हो गए है घायल। प्रधानमंत्री ई घटना पर जतौलन है भारी दुख। दिल्ली के कैकन स्कूल में मिल रहा है बम से उड़ावे के धमकी। पाकिस्तान में डीजल पेट्रोल समेत कैकन चीज हो गलक महंग। तुर्की के जंगल में लगल है भीषण आग। भारतीय नर्स निमिषा के यमन में आज ही फांसी देवे जाए वाला हल, बाकी धर्म गुरु के समझौता के बाद फांसी तत्काल टाल देवल गए। कैरिबियाई और अफ्रीकी देश पर अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप लगा सकहत 10% टैरिफ। टेस्ला भारत में खोलल शोरूम। टेस्ला के गाड़ी ड्राइवर लेस हो है। गया जी में आखिरकार कल से बरस रहा है पानी। अब धान के रोपनी के मात्रा बढ़ जाए। आओ अब कुछ खेल के समाचार। विश्व ओलंपिक 2028 में क्रिकेट के कैल जाए शामिल। एकरा में 6 टीम लेतन भाग। एने तीसरका टेस्ट भारत के हारला के बाद भारत के सुनील गावस्कर कहलन कि भारत के पास अभियो मौका है इंग्लैंड के साथे टेस्ट जीते के, बाकी एकरा लेल कुछ करे पड़त बदलाव। चले चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।